देख ले, एक साल के बाद में अपन समधी महाराज घर आत हे, तहो कपाट लगे हे। समधी जी घर म जी। ओ शेखर, देखे हस का रे? बेटी संतोषी घर म हस वो? देख तो मोर बाबू कस आवाज लगत हे, बाहर पर जाके कोनो देखा। कपाट ला हेरो ना वो। ए बाबू, ए ले पानी, पाँव परत हँव बाबू। हाँ, खुशी रहा बेटी। का करी जा रे? ए भाई, का हो गया? का हो गया भगवान को? ए संतोषी। हाँ बाबू। काबर रोथस बेटा? मैं अपन तकलीफ ला बताहूँ बाबू, ते लोटा के पानी ला नी धोबे, तुरंत चल देबे बाबू। अइसे का बात बोलथस बेटा? आज घर में आए तोला 10 साल हो गे। हाँ बाबू। 10 साल में कहीं मोला दुख अउ तकलीफ ला नहीं सुनाय रहे। हाँ बाबू। आज तोला अइसे का दुख हो गे बेटा? अइसे दुख हे ना, तेला मैं बता भी नहीं सकँव। आज तोला बताय लगही। ए संतोषी। बाबू, अइसन नाम मत ले बाबू। अरे, अइसन नाम नहीं लेवँव। नहीं। पता हे बेटा, जब ये धरती में तैं ह जनम लेके आयस त तोर नाम ला संतोषी रखिस, आज उही नाम ला ये बाप लेवत आत हे, अउ उही नाम ला गांव बस्ती के तोर संगी सहेली लेथे। अउ आज तैं वो नाम ला झन ले कहिथस त तोर ससुरार के मन अलग नाम रखही बेटा। हाँ, मोर ससुरार के मन अलग नाम रखही। कोई बात नहीं बेटी, आज उही नाम ला महूँ लुहूँ, तोर ससुरार के मन का नाम रखे हे बेटा? अइसे बताहूँ जी, ओ अगर नाम ला बताहूँ ना बाबू, तोर हिरदय ले लिही। बिल्कुल बेटा, काबर? अरे वो नाम ला तोर महतारी समान सास ह लेत होही, पिता समान तोर ससुर जी ह लेत होही, हर दुख सुख में साथ निभाने वाला तोर संग के जांवर जोड़ी लेवत होही बेटी। आज ले उही नाम लेके महूँ पुकारहूँ। ले सुन त बाबू, मोर सास ह मोला बांट कहिथे बाबू। नहीं, अइसे नहीं हो सके संतोषी। मैं सोचत रहेंव तोर अच्छा नाम रखे होही के, तैं बताथस कोनो अपन बेटी ला बांझ कहिके नहीं बोल सके। हाँ बाबू। आज मोर पास ओतका हिरदय नहीं हे कि मैं तोला वो नाम से नहीं पुकार सकँव संतोषी। खैर कोई बात नहीं, आज तोला रकठी अउ बकठी बांझ कहत हे ना, हाँ बाबू। तभो तोला सहे लगही बेटी। काबर? बेटी माई के शोभा ससुरार म शोभा देथे। हाँ बाबू। दाई ददा के घर म शोभा नहीं दे बेटी। हाँ, नहीं दे बाबू। मैं आय हँव तोला दू चार दिन बर लेगहूँ बेटा। मोला लेगे बर आयस बाबू? हाँ। बड़ खुशी लगिस बाबू, मैं जाय बर ना तैयार हँव। तोर ससुर जी नहीं हे का? वो ह ना ए डहर गाँव डहर घूमे बर गे होही, आतेच हे वो। ले बेटी, ओखर आत ले रुक जाथँव। हाँ। हाँ बेटा। चल घर डहर जाओ जी। अरे संतोषी बहू खाना बना के देखत होही, बाबूजी ह कइसे नहीं आथे कहिके। चल जाओ मैं ह। अरे जोहार। जोहार ले समधी महाराज, जोहार ले, जोहार ले, जोहार ले। कतेक बेर के पहुंचे हो भाई? अभी अभी आय हँव समधी जी। अउ सब बढ़िया? एक विशेष बात लेके आय हँव। बोल भाई। मैं अपन बेटी ला दू चार दिन बर लेगहूँ कहिके आय हँव। काबर? एक साल हो गे तुमन तो आओ जाओ नहीं मोर घर। वो तो सही बात हे। मैं खुद के चले आय हँव अउ अपन बेटी ला ज्यादा नहीं दू चार आठ दिन रही जाही मोर घर म, अइसे ही कहा। ठीक बोलत हो समधी महाराज। एक ठन बात हवे, अभी धान ह लुवा गे हवे, अउ करपा आधा सकला गे हे घलक। ए दू दिन के काम अउ बचे हवे, दू दिन में हमर धान करपा सफो सकला जही। दू दिन के बाद में, तीसरइया दिन में तोर बेटी अउ तोर दमाद ल मैं बिल्कुल तोर घर तक भेज दूहूँ समधी महाराज। अभी नहीं भेजत हे मोर साथ म, अइसे कि ते एखर बर नाराज मत मानबे समधी महाराज, एखर लिए मैं हाथ जोड़त हवं। अरे हाथ जोड़े वाले बात नहीं हे भाई, हमू किसान आदमी हन, सबके एला समझथन। सुनत हस? ओए। तैं कहत हस दो दिन के बाद में तोर बेटी भर का जाही, मोर दमाद खुद मोर घर तक के आही। बिल्कुल। मोला आपके बात में जरा से भी नाराजगी नहीं हे, मैं ये बात ला स्वीकार करत हूँ। ठीक हे समधी महाराज, घर में रह रहा, मैं दुकान ले आत हूँ शक्कर अउ चाय पत्ती लेके लात, तहाँ ले दोनों समधी बैठ के पीबो। ले कोई बात नहीं समधी जी। बाबू। हाँ बेटा। मैं सामान मन ला पैक कर रहे हूँ, चल जाबो। नहीं लेग सकँव संतोषी। काबर बाबू? काबर का? तोर ससुर करन मैं लेगहूँ दू चार दिन में कि बात रखेंव ना। त कइसे कहिथे? वो कहिथे अभी नहीं जा सके समधी महाराज, मोर घर के धान पान सकलाय नहीं हे, दो दिन में सकला जाही। अउ फेर बीच में तोर बेटी भर ला का लेगबे, मोर लइका खुद तोर घर तक छोड़े जाही कहिस ना, त मैं अपन समधी करन ले एक ले दू भाखा नहीं बोल सकँव, एखर सेती ना नहीं लेग सकँव आज। का होही बाबू, नहीं लेगस त? सुनत हस बेटा? हाँ। आज रकठी बकठी बांझ कहत हे, तेनो ल तोला सहे लगही। हाँ, अउ नहीं भी भेजही दो दिन के बाद, तभो तोला मोर घर भाग के नहीं आना हे। हाँ बाबू। भले ना तोला दुख ला पात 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 ये घर म तोर प्राण भले निकल जाय, मर भले जाबे ये घर में, लेकिन बाप के दुवारी में कभू ना भाग के पाँव मत रखबे। हाँ। ले मैं जात हूँ बेटा। पाँव परत हूँ बाबू। हाँ, खुशी रहो बेटा। ए दीदी। हाँ, का हे? हमर घर कोन आय रिहिसे? मोर ना बाबूजी आय रिहिसे। तो बाबूजी आय रिहिसे, मोला नहीं देखाते दीदी। मैं तोला देखा का करतेंव? हमर सास का किसे महकती बस्साथे, ओकर तीर में मत जाबे कहिके। देख दीदी, ओकर बात ल मानते ना तो तीर में नइ आ रहतेंव। वो तो सही बात हे। त ना दीदी, बाबूजी काबर आइस? मोला लेगे बर आय रिहिसे। त लेगे बर आइस त चल नइ देते। मैं तो जाए बर तैयार रहेंव, लेकिन हमर ससुर का कहि दिस, तोर बेटी भर ला लेके का करबे समधी, चार दिन के बाद में ना मोर बेटा जाही कहिके त रुक गेंव मैं। ए नइ गेस त का होगे दीदी, हमन ए घर ला ना सुनता चलाबो। हव ले, का होही, त मैं रेरा में पानी जात हव। ए दीदी, ए घर में मैं कमाए बर आ गेंव ना, पानी बर मैं जात हव। मत जा बहिनी, अतका सुंदर तोर चेहरा दिखत ना, तेन घाम में काला हो जाही। ए चेहरा के बात करथस दीदी, ए चेहरा ना सिर्फ दुनिया वाले मन ला देखाए भर के हरे। अइसे? अब अतका सुघर कपड़ा पहिरे हस ना, पानी लाबे तो गंदा भी हो जाही। ए कपड़ा आज गंदा होही दीदी, मैं कल जाहूँ धो लेहूँ। हाँ ले, का होही त ले जा, जल्दी कन आबे। हाँ। साजन मेरा उस पार है, मेरे ए दीदी, पानी ला। हाँ, ए मेर रख दे, मैं ना तोर बर खाना पका के रखत हँव। हाँ। देख ले, एक तो घर म ना एक झन दीदी हवे, एक झन मैं, त ए घर ना कतना सुनता चलत हे। फेर चल, जेन मोर पति, जेन मोला ए घर म लाए हवे ना, ओखर से आज एक परीक्षा लेके देखों कि ना मोर मंगलसूत्र ह ना चोरी हो गइस। अइसे ना का पता चलही मोला कि ना दीदी सन जादा मया करथे कि मोर सन। अउ ते ना मंगलसूत्र चोरी हो गइस कि ना, मैं ना परीक्षा लेके देखों। मैं का करी डारे। का होगे, काकर घर में चौची चौची रोवत हे वो? हमरे घर में, हमरे घर में रोवत रहे। जाके देखँव वो कोन हे ते। अई खुशबू। हाँ, क्या है? का होगे बेटी, काबर रोथस ओ? मेरी मंगलसूत्र। मंगलसूत्र? मेरी मंगलसूत्र चोरी हो गई है। मंगलसूत्र चोरी होगे? के रुपया के रिहिस बेटी? 5000 की थी। 5 रुपया के वो? नहीं, 5000 की थी। 5000 के थी। एकर बर ते रोथस वो? 5000 के डोकरी एक प्लेट नाश्ता करके खसक देथे। तेकर बर कलहर कलहर के रोवत हे। ए बेटी, जादा के रोए में शरीर ह धुनाथे। चल उठ बेटी, मत रो, रोए रोवइया, चल जा घर डहर। त कोने चोराए होही घलव? कोने चोराए होही कथंव? ए गंगा, घर म कोन चोरी करे लागे? काकर सुपास करेजा जेन मोर घर म डाका डारिस ओ? ए रमेश। हाँ, काय दाई, काय हो? कहाँ रेहेस रे? मैं तोर आगू म खड़े हंव। दे बेटा। काला दूहूं दाई? मंगलसूत्र ला रे। काखर वो? बहू के बेटा। कते बहू के दाई? अई खुशबू के रे। न दाई, त ओखर मंगलसूत्र ल मैं काबर धरहूं, काबर चोराहूं? नी चोराहस रे? देख दाई, पैसा कौड़ी खंगथे, तोला मांगथों दाई, जइसे काम में लगा हों कि तोला मांगथों दाई। हाँ? त वो ओतका जन मंगलसूत्र ल चोरा के मैं हा नइ बेचों दाई। सही नी चोराहस रे? नइ चोराहूं दाई। सही बात हे बहिनी, अगर कहूँ गुटखा पानी बर 10-20 खंग जाही त मोर बेटा देन दाई 10, देन दाई 20, मोला मांगथे। तेन कहाँ चोराही घलो? दूसर लइका मन कस मोर लइका चोर ढोर नइ हे। आज तक होगे गांव में एखर शिकायत नइ सुने हंव। नी चोराएस ना बेटा? नइ चोराहूं दाई। चल साइड हो। बिल्कुल साइड हो। त कोने चोराए होही घलो? कोन आ गे गंगा घर में चोरी करे बर कथों? ते चोराएस पक्का? ते चोराएस? मुंह म दांत नइ हे, अउ ते कहूं चोरा डरबे? जेकर सुपास करेजा होही तेन गंगा घर म हाथ डारही। हाँ? ते नी चोरा सकस बुढ़ऊ, ते त मोर दुवारी म घुसरत घुसरत अपट के गिर जाबे। हाँ? मैं जान डरे वो कोन चोराहे तेला। मैं चोर ला पकड़ डरे हंव। ए रमेश! काय वो? काय वो, काय वो, काय वो? मैं चोर ला पकड़ डरे बेटा। कहाँ हे दाई, कहाँ हे वो, कहाँ हे वो? इही डाहर हे रे। ओ पकड़ डरे बेटा, पकड़ डरे बेटा, अउ चोर के अउ कोन चोराही रे? ओ चोराहे बेटा। कोन हे दाई? स्टेफनी। स्टेफनी? तोर ददा रे। अच्छा नाम रखे दाई, स्टेफनी। उही धरे हे बेटा। हाँ, ख्याल आगे दाई, हमर ससुरारी से। हाँ। मोर रहत ले फिकर मत कर समधी महाराज, जेन खाबे जेन पीबे मैं हूँ। अइसे बात चलय दाई। दूनों समधी के रे। हाँ। ओ लमगोरवा समधी मोर घर में चोरी करवा लाय रिहिस रे। मोर घर में चोरी करवाइस आज आके हा। ओकर तो मैं 12 बजा के रहूं रे। लेकिन ये बता बेटा, तोर ददा कहाँ हे रे? ओ हाँ यार, दिन भर घर में नइ आय हे दाई। काला आही रे, काला आही? छुईखदान के भट्ठी म मरत होही। ले होही कुकरी, टंगरी, लेग पीस, खात होही गटागट। का हे रे फोकट के पइसा म? ते ही काम कर रे, इही मेर रह। बिल्कुल मैं हाँ दाई। तोर ददा ल खोज के लाना। बिल्कुल खोज के ला दाई। ते इही मेर रबे। बिल्कुल हाँ। ए चोट्टा! का होगे फुटहा टेपरा? का होगे? कहाँ गे रहे हव? हाँ? कहाँ गे रहे? घूमे ल गे रहेंव। घूमे ल जाबे? अब? जब दारू भट्ठी म तीन तेल चटत रहे। दारू ना झन ले धसा दूँ, बता देहूँ। चल देवो। काला दूँ? दे ना चोट्टा। काला दूँ टेपरा? मंगलसूत्र ल दे बहू के। मंगलसूत्र ला? हाँ। अरे, मंगलसूत्र टूट गे रिहिसे, अलमारी म रखे रहे। हाँ। समधी अइस हे त मैं केहे हंव, अरे, हमर डहर के सोनार मन ह जल्दी कर नइ बनाय समधी, तुंहर डहर के सोनार मन बनाथे जल्दी। अइसे कहिके दे हंव तेखर बर दुनिया भर गोहार पारत हस। ए वो? काय वो? ते कते मंगलसूत्र के बात करथस वो? संतोषी बहू के मंगलसूत्र। संतोषी बहू के मंगलसूत्र वो। कहाँ भुलाही नाम ला इमला बाप बेटा लो। नइ भुलाय। चाटे होही चटनी मोहनी, दे होही ओ लमगोरवा समधी आ रिहिते ह। ओकर बात नइ करंव मोर स्टेपनी। त काखर बात करथस मोर डम्फर? मैं छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर ले नवा बहू लाय हंव खुशबू। अच्छा। तेकर मंगलसूत्र ल दे चोट्टा। ते ह छत्तीसगढ़ रायपुर राजधानी ले नवा बहू लाय हस। हाँ? ओखर मंगलसूत्र चोरी होय हे। हव। देख ले संगवारी हो, ए चोट्टी ह ना कब कब बहू लाय हे चोरा के। मैं वो बहू के सकल नइ देखे हंव। अउ ओखर मंगलसूत्र ल चोराय हे कथे चोट्टी। अपन ह चोर, अउ मोला चोर नाव धरा चोट्टी ह। तोर ददा चोर, तोर दाई चोट्टी, तेखर संग में 10 गुना तैं चोट्टी रे। अभी त मंगलसूत्र चोरी होय हे, अउ को दिन कोहड़ा बरोबर तहूँ चोरी होय हे पक्क ले। ते नइ धरे हस वो? नइ धरे हंव वो। देख डोकरी, हाँ? अरे 100-50 पैसा कहूँ खंगथे, दे न डोकरी पैसा वो, अइसे तोला मांगथंव बीड़ी माखुर बर। मांगथस तो वो? त कहि हाय मैं मंगलसूत्र ल चोराहूँ वो? नइ चोराय हस वो? नइ धरे हंव वो। नइ चोराय होही घलो बहिनी। गंगा घर म चोरी करे बर सुपास करेजा चाही। ए चांटी असन करेजा वाले चोरा डरही मोर घर म। अगर कहूँ मोर डोकरा खेत डहर घूमे ल जाही, ककरो खेत के एक पेड़ चना ल खन के नइ खाय नान्हे पोटा के हे, तेन काला चोराही घलो? 10-20 खंग जाही त बीड़ी माखुर बर दे न डोकरी, दे न डोकरी कहिके मोला मांगथे। ते नइ धरे हस ना वो? नइ धरे हंव वो। चल साइड हो। साइड हंव मैं, हाँ। त कोने चोराय होही घलो वो? कोन चोराइस कथंव? ते धरे हस वो? ते धरे हस? गिज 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 करत गिजोरी हे। त सोच करो। मैं जान डरेंव चोर ला। कोन चोराइस तेला मैं जान डरेंव वो? हाँ? ए रमेश! काय दाई वो? मैं तोला पकड़ डरेंव बेटा। मैं तोर देखे हाँ, क्या गया दाई? कइसे ने? चोर ला पकड़ डरे हंव बेटा, पकड़ डरे हंव बेटा, अइसे कहत कहत मोर कान ह पूरा भर गे हे दाई, फेर चोर के फिर पता नइ हे वो। अउ कोन चोराही बेटा? ओ टूरी चोराय हे रे। कोन टूरी दाई? अई संतोषी चोराय हे। कइसे बताथस दाई? वो बिचारी हमर घर आय अतका दिन होगे, अइसे अलमारी में 100-50 रथे, तेला नइ धरे दाई, त ओतका जन मंगलसूत्र ला नइ चोराय। भले ओतका दिन ले नइ धरिस रे। हाँ। फेर अब बेटा मोर ऊपर सउत ला डरिस कहिके नहीं रे, वो सउत ही काम चोरी करे हे, जा पूछ। सही कथस दाई। जा पूछ के आ। हाँ, मैं पूछत हंव। ए संतोषी। हाँ, काय? तैं हा खुशबू के मंगलसूत्र ला काबर धरे हवस? काकर मंगलसूत्र? खुशबू के। हम तो ककरो ला अपन आँखी म नइ देखेन, हम कइसे गोठियात हव जी? ए दाई। काय रे? ओ बिचारी आँखी म नइ देखे त कइसे घलो चोरी करही, देखेच नइ हे त कइसे चोराही वो? मैं अइसे कथों रे रमेश। कइसे कथस दाई? कभू चोर मैं चोरी करे हंव कहि कही रे? वो तो नइ कहे दाई। कभू नइ बताय बेटा। तैं न रे, जब घींव अइसे सोझ अंगरी म नइ निकले ना बेटा। हाँ दाई। अंगरी ल अइसे टेड़गा करके खड़होर के तीरे लगथे रे। सही बात हे दाई। तैं ओला मार मार के पूछ। हाँ वो। जब तक के तैं दही नइ मथबे ना रे, मही नइ बने बेटा। हाँ, वो तो नइ बने दाई। मही बनी तहाँ ले अइसे निकाल ले लेवना ल ऊपरे ऊपर। सोझ में लेवना नइ निकले दाई, टेड़गच में निकलथे वो। तैं ओला पूछ। हाँ दाई। बने पूछ, मार मार के पूछ। हम सियाना आदमी झूठ बोलबो का? नहीं बोलत दाई। हम नहीं बोलन रे, हम आज तक हो गए सच नहीं बोले, तें झूठ बोलबो? का झूठ बोलबे दाई? मैं अपन आँखी में देखे बेटा। हाँ दाई। ओ चोरा हे रे, ओला बने मारबे रे। हाँ दाई। दूर दूर ले कुचर हाँ। रे। नास होते बांगड़ी निकालबे रे। हाँ दाई। खून खून के मारबे। हाँ दाई। पानी छीत छीत के मारबे रे। हाँ दाई। ओकर पोटा भले निकल जाय रे। देख संतोषी, तोला आखिरी बार मांगत हँव, धरे होबे त दे दे। एक घाव नहीं, 50 घाव मांग ले स्वामी, मैं कहाँ के ला दूँ? मैं धरेच नहीं हों त ककरो करा ले चोरी करके थोरे ला के दूँ। देख संतोषी, तिही कहेस, जा ला ले स्वामी, आज ओखर पीछू महूँ तरहूँ, अइसे कहेस। हाँ जी। अउ तोर बात मान के मैं लाएँव त का गलती करेंव? आज ओखर मंगलसूत्र ल धर के नहीं धरे हों स्वामी। नहीं धरे हों स्वामी। हत्यारिन चंडालिन, तोला चुरुवा भर पानी में डूब के मर जाना चाहिए संतोषी। बाकी मोर सामने में सकल देखाना बेकार हे। देख तो स्वामी, तैं कहत हस कि मतलब एला मारहूँ त निकलहूँ अइसे कहिके। तैं नहीं कहि दे स्वामी कि मतलब मैं दूसरा बाई ला डरे हँव संतोषी, मतलब तोर से कोई मतलब नहीं, तैं बाइज्जत निकल जा अइसे कहिके। काबर चोरी के इल्जाम लगाथस जी? आज तैं मोला कहत हस, तैं छोटे से मंगलसूत्र के चोरी म तैं फंसा के तैं मोला मारत हस। ए घर ले मोला निकलही कहत हबे, ए घर ले तो मैं मरे निकलहूँ, लेकिन जिंदा नहीं निकलहूँ। कोई जरूरत नहीं हे, जइसे आए हस तइसे मोर घर ले तैं हो। मैं नहीं निकलँव स्वामी। कोई जरूरत नहीं हे। वइसे जरूरत के बात कर दे, मैं भी जानथँव स्वामी, आज के दुनिया म पथरा सन तो केरवट्टी हो जाथे। अरे पथरा सन तो केरवट्टी हो जाथे जी, तैं तो मानुष सन अस। आज एक हफ्ता नहीं होय तोला बाई लाने, आज ये संतोषी ला भुला गेस। कोई जरूरत नहीं हे संतोषी, आज तोरो बर दुनिया हे, मोरो बर दुनिया हे भाई, मोर घर में एक पाँव रखे के जगह नहीं हे। देख तो स्वामी, मैं तो अइसे कहत हँव स्वामी, घर ले मोर बाप ह वचन दे के गे हे। आज ए घर ले बेटी तैं मरे निकलबे जिंदा, लेकिन जिंदा मत निकलबे। अउ सुन ले स्वामी, बने बने में तोर बर दरवाजा खुला हे बेटी, अउ गिनहा में तोर बर दरवाजा बंद हे। उहीच बात ला महूँ बोलँव संतोषी, बने बने रहतेस त आज ये बात नहीं आतिस, आज मंगलसूत्र धर के भाई नहीं धरे हों। नहीं धरे हों स्वामी, आज वो दिन ला भुला गे स्वामी। आज ये संतोषी तोर घर में का महल बनाय रहिस, आज वो दिन ला पूरा भुला गे। आज कहीं नहीं, एक हफ्ता नहीं होय तोर घर मा नवा बाई लाने। आज तो बाई आने में अइसे कहत हँव स्वामी, आज मंगलसूत्र के चोरी में फंसा देस। काली जुवार अगर कहूँ तोर गोद मा लइका भी दे दिस स्वामी, तैं का मा नहीं फंसाबे? कोई जरूरत नहीं हे संतोषी, तैं दुनिया भर भाषण मत मार, मोर घर ले तुरंत चले जा। राखी ले न बइहा मोला, राखी ले न हो, राखी ले न बइहा मोला, राखी ले न हो, राखी ले न बइहा मोला, राखी ले न हो, राखी ले न बइहा मोला, राखी ले न हो। बचपन के मैं संगवारी, नहीं छोड़ा तोरी दुआरी। बचपन के मैं संगवारी, नहीं छोड़ा तोरी दुआरी। राखी ले न स्वामी मोला, राखी ले न हो, राखी ले न मोला, राखी ले न हो। राखी ले स्वामी, ओतका बर तो पाँव परत हँव। कोई जरूरत नहीं हे। तोर से 10 रुपये मिलथे स्वामी। स्वामी। का अइसन करत हस जी? मैं तोर बिगर एक पल नहीं जी सकँव स्वामी। तोर दुनिया में मोला कोई मतलब नहीं हे। मोला तोर से मतलब नहीं हे। अइसे काबर बतियात हस जी? दाई ददा के मया ला छोड़ाई, साथी भंवरी संगी भंवरी बनाई। सब खत्म हो गई। सुने स्वामी, जब तैं मोर घर में डोली लेके गेस ना, जब मोर अंगना में सात भांवर अग्नि के सामने में भांवर किंजरे रहे जोड़ी। आज बिदा के समय मोर महतारी अउ मोर बाबू तोला कन्यादान करिस। आज ओ दिन ला भुला गेस। आज जे समय स्वामी मैं तोर घरे आके आज कौड़ी कौड़ी रिबी रिबी जोर के अतना चीज बना तेला भुला गे। दाई ददा के मया ला साथी भंवरी संग भंवरी पराई, मोला लाठी ले झन मार, मोला खल ले झन लिकार, मोला लाठी ले झन मार, मोला खल ले झन लिकार। राखी ले ना बइहा मोला, राखी ले ना हो, राखी ले ना बइहा मोला, राखी ले ना हो, राखी ले ना बइहा मोला, राखी ले ना हो, राखी ले ना बइहा मोला, राखी ले ना हो। रखतेंव संतोषी, रखे के लइक काम करते त रखतेंव। आज अइसे काम करे हस कि मोर मेर रखे के जगह नहीं। हे भगवान, आज लड़की के जनम तो धरती में पैदा दे देस भगवान, आज लड़की के जनम तो धरती में पैदा दे देस भगवान, लेकिन ये अभागिन के गोद में एक झन बच्चे के भी जनम दे देते, आज ये दुख देखे ल नहीं मिलतिस भगवान। देखो दाई ददा हो, आज जे लड़की ससुराल में गे, आज लड़की के गोद में एक झन बच्चा भी नहीं हे। आज कतको महल अटारी, कतको धन दोगानी रहि जाए, लेकिन वो लड़की के लिए पूरा धन दोगानी हे, कोई मतलब नहीं हे। आज देख ले का होथे, आज वो घर में देख ले, मैं कौड़ी कौड़ी जोर के ओतना अपन घर बना देंव, आज देख ले वो घर में आज मोर काम भी नहीं हे। हत रे पापी चोला, तोला तो मर जाना ठीक हे, आज तो चोला तोला मर जाना ठीक हे, लेकिन ये दुनिया में सकल दिखाना बेकार हे, बेकार हे। काबरी तिरिया के जननी। काबर तैं देहे राम तिरिया के जनम। काबर तैं देहे राम तिरिया के जनम। तोरे खातिर खोजत रहिथंव, तोरे खातिर खोजत रहिथंव, तिरिया के जनम। काबर तैं देहे राम तिरिया के जनम। काबर तैं देहे राम तिरिया के जनम। काबर तैं देहे राम तिरिया के जनम। देख तो भगवान, आज मैं अपन जिंदगी ला लेगों त लेगों कहाँ, मैं जाओं त जाओं कहाँ। ओखर ले अब तो ना मैं कतेक ले घर में परान ला दे रहूं, ओखर ले ना मैं अपन बाबू घर जाओं मैं। काबर कि इहाँ तो मोर कोई सहारा नहीं हे। आज देख ले, न तो ये घर में एक लोटा पानी मिले, न तो ये घर में एक मुट्ठा खाना भी मिले। मैं काखर करा जिंदगी ला गोहराओं भगवान। देख रे संगवारी हो, आज बीच खार में मोर बहू ए मेरन रोवत गावत बइठे हवय। आय, अरे अइसे का दुख पर गे हवय, जाके महूं पूछ लेथंव, मोरो मन ह संतोष हो जही। ए संतोषी। काय बाबू? काबर रोवत हस बेटा? आज तोर बेटा मार के निकाल दिस हे बाबू। रमेश बेटी। हव। देख ले भगवान, आज मोर बहू ल मोर घर में आए 10 साल होगे, 10 साल में दुखे दुख पात हवे, दुख के सिवाय सुख ल कभू नहीं पाई। वो तो सही बात हे बाबू, आज ये दुनिया में दुख ले सिवाय तो दुख, बिना दुख के सुख तो नहीं होय। वो तो सही बात हे संतोषी। बाबू। ओए बेटा। ई घर ला तो पाए बर, लेकिन ना, ई घर ला तो पाए बर बाबू कुछ भी खोए भी लगही। वाह संतोषी, अतका दुख ला सहि के बेटी आज हमर घर ला कच्ची के पक्की बना डरे, स्वर्ग बरोबर बनिस हवे। पर भी मैं देखथंव अपन बेटी, बेटा अउ डोकरी के आंखी चेथी डहर के हवय। अतका बात ला नहीं समझ सकत हवे, तोला दुख देवईच करथे बेटी। हाँ बाबू। अइसे कर ले न बेटी। हाँ। अतका दुख में हवस ते हा। का होइस त बाबू? तोर बाबू घर चल देते संतोषी। मैं कइसे जाहूँ बाबू? आज ये दुख में नइ जाँव बाबू, आज तो मोर दुख में बाबू के आगू में शकल देखाय के कमी। तैं कहत हबे संतोषी। हाँ बाबू। अरे मैं एके झन जाहूँ त मोर बाप ह मोला धुतकार दिही अइसे। वो तो सही बात हे बाबू। तोला एके झन जाए बर नइ कहत हँव बेटा। हाँ। मैं ह जाहूँ, चल अपन समधी महाराज कर तोला छोड़ के आ जाहूँ। ते चल देबे बाबू? मैं ह जाहूँ बेटा। हाँ, ते चल देबे त मैं चल देहूँ बाबू। ले चल जाबो। कोटेसरी बजाऊँ मैं तोर कोनई बंसुरिया। सही बात हे बेटा। कोनेश्वरी बजाऊँ मैं तोर कोनई बंसुरिया। सुने ले ता लाही जाते मोरे गाँव तरिया। कोनेश्वरी बजाऊँ मैं तोर कोनई बंसुरिया। कोनेश्वरी बजाऊँ मैं तोर कोनई बंसुरिया। संतोषी। बाबू। हाँ बेटा। ते कइसे रुक गेस बाबू? पियास लगत हे बाबू? पियास नइ लगत हे बेटी। त थकासी लगे बाबू? थकास घलक नइ लगत हे संतोषी। त का लगत हे बाबू? ए दे गाँव के मेड़ो ले नहाकबे बेटा। हाँ बाबू। ए मेड़ो ले नहाकबे त ओ पार तोर बाबू मन के गाँव हवे संतोषी। हाँ, हवय बाबू। इही में ले जा बेटा। मैं ह बाबू? हाँ बेटा। अउ ते काबर नइ जास बाबू? मैं ह नइ जा सकँव संतोषी। बाबू, ए हाथ हरे तेला कइसे छोड़थस बाबू? एखर सेती छोड़त हँव बेटा। हाँ बाबू। अरे समधी महाराज ह मोर घर म गे रिहिसे। अरे समधी ल मैं कहे रहेंव, समधी महाराज, 2 दिन के बाद तीसरइया दिन में तोर बेटी अउ तोर दमांद ल भेजत हँव। आज मैं समधी करा जाहूँ संतोषी। सकल देखा काबिल नहीं हँव। मैं नइ जा सकँव बेटा। नहीं बाबू, आज तोर बिगर नइ जा सकँव बाबू। आज ते वइसने कहे रहितेस बाबू। मोला मत डाल बेटा। कोनो नइ समझिस मोरो के दर्द ला। कइसे मैं काला समझाँव। सही बात हे बेटा। कोनो नइ समझिस मोरो दिल के दर्द ला, कइसे मैं काला समझावँव। छोड़ दे बाबू। छोड़ दे बाबू। मन के मिलौना मोरे, हरियर अमर घाव। जा तो बेटा। बाबू। हरियर अमर घाव। बाबू। बाबू। हे भगवान, आज ओ घर में तो मोर बाप ले जादा मोर ससुर ल मानत रहेंव। आज देख तो, आज आधा बीचन में छोड़ के रेंग दिस। हत रे संतोषी, आज ये तो कपड़ा लत्ता रद्द बद फेंके के मेड़ो हरे। आज ये संतोषी ला फेंक दिस। हे भगवान, आज देख मोला घर ले का कहिके लानिस कि मतलब तोर बाप घर जाहूँ कहिके। देख ससुर कइसे होगे तेला। मैं भी जानत रहेंव। आज के दुनिया म दाई हो, जेकर घर म बेटी रहिथे, तेकर बेटी के दरद का होथे तेला जानथे। ओकर घर म बेटी नइ हे, ते बेटी के दरद का हे तेला का जान सकथे। कौड़ी कौड़ी जौरे सोना, कोंदिरा बनाए हो। कोंदिरा ला काबर उजिराए हो। अहो मोरे वसवना, कोंदिरा ला काबर उजिराए हो। भगवान हो दाई। आज ये संतोषी के नहीं हो दाई, भगवान। अहो मोरे सुवना, कुंदरा ला काबर उजराए हो। कौड़ी कौड़ी जोरे सुवना, कुंदरा ला बनाए हो, कुंदरा ला काबर उजराए हो। अहो मोरे सुवना, कुंदरा ला काबर उजराए हो। चल बाबू घर जाके, आज बाबू के दुआरी में तो खड़ा हो गया, लेकिन हिम्मत नहीं होथे कि मतलब वो पार ले पार जा न सकंव। बाबू तो ये वचन दे के घर ले आए रिहिसे कि बने बने में तोर बर दरवाजा खुला हे बेटी, आज गिनहा में दरवाजा बंद हे। आज बेटी माई के शोभा ससुरार म देथे, बेटी मइके म नइ दे। वो तो बात सामने में आगे दाई हो, लेकिन अब इस पापी चोला सकल ल देखाय तो देखाय कइसे? अब चिल्लावत हे। हे बाबू, बाबू। हमर संतोषी कस आवाज लगत हे। मोर समधी महाराज कहे रिहिसे, दो दिन कटही समधी महाराज, तीसरइया दिन तोर बेटी अउ दमांद ला भेजत हों कहिके। लगथे मोर बेटी आ गे, अइसे लगथे, जाके देखंव। रद्दा जोहत जोहत रद्दा जोहत जोहत आँखी धुंधरा गे वो। कब आबे तैं, तैं कब आबे, दर्शन देखा दे बेटी हो, दर्शन देखा दे बेटी हो। सोला सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े, सोला सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े, चले आबे वो बेटी अंगना मा मोर। चले आबे वो बेटी अंगना मा मोर। चले आबे वो बेटी अंगना मोर। चले आबे वो बेटी अंगना। सोला सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े, सोला सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े, चले आबे वो बेटी अंगना मा मोर। चले आबे वो दाई अंगना मा मोर। चले आबे वो बेटी अंगना मा मोर। चले आबे वो बेटी अंगना। ए, संतोषी। हाँ, काय बाबू? कइसे दुआरी में एके झन रोवत हस बेटा? त एके झन नइ आहूँ, कोन ला लाहूँ बाबू? त हमर समधी महाराज कहे रिहिसे। हाँ बाबू। दो दिन कटही समधी महाराज, तोर बेटी भर आ जाही। मोर लइका खुद तोर घर तक छोड़े जाही कहे रिहिसे। अब आज अपन बेटी अउ दमांद के रस्ता जोहत, पता हे, दो दिन के दिन ला मैं दो साल के बराबर म काटे हंव। तैं एके झन कइसे आए संतोषी? देख तो बाबू, एके झन के बात करथस बाबू, मैं एक झन नइ आए हंव, मोर ससुर हे ना, मोला आधा बीच ले राख के चल दिस बाबू। नहीं, अइसन झूठ मत बोल संतोषी। मैं झूठ बोल के का करहूँ? आज मोर समधी महाराज ला मैं जानत हंव। हाँ बाबू। आज आधा बीच तोला छोड़ के नहीं जा सके। चल दिस बाबू। आज मैं कहे बाबू, मैं तो चला हमर बाबू का तोला। आज मैं बाबू के घर में जाहूँ तो मोला का कही? तो का कह दिस बाबू? आज मैं तो वादा करे रहेंव संतोषी कि मतलब तोर बाप के आगू म चार दिन के बाद म समधी तोर बेटी भर का तोर दमांद हो जाही कहिके। आज मैं ओकर आगू में सकल दिखा के काबिल नहीं हंव। अइसे कहिके नइ अइसे बाबू। अइसे नइ हो सके संतोषी। नहीं बाबू। आज तैं झूठ बोलत हस, अउ तैं जेन पाँव में लहुट, तैं वहाँ से आए हस ना, हाँ, तेने पाँव में तैं चले जा। अउ तो अउ तोर शकल देखना भी मोला पाप हे। अइसे बाबू? हाँ। मोर शकल देखना तोला पाप हे बाबू। जेन दिन मोर महतारी मरिस, ओ दिन चिता जला दे रहते बाबू। ओ दिन मोला शकल देखे बर नहीं मिलिस। हाँ, पता नहीं रहिसे, तैं अतना बड़ा झूठ बोलबे कहिके। अगर वइसने दिन मालूम रहतिस ना, तो उही दिन तोला भी धरती के अंगत लगा देतेंव। अइसे बाबू, आज धरती के अंगत लगाए के कहि देस बाबू। देखो दाई ददा हो, आज मोर बाप ह मोला झूठ बोलत हे कहिके कहत हे। आज तुँहर समाज के आगू में कहत हँव, अगर झूठ बोलत हँव बाबू, ते बाप के कसम। अरे संतोषी, आज बाप तोर परीक्षा लेत रहिस बेटा, लेकिन आज बाप के परीक्षा में तैं पास हो गे। अरे मैं तो उही दिन जान ले रहेंव, जेन दिन तोला दो दिन बर लाय बर गे रहेंव। तैं बताए बाबूजी, मोर सास मोला लकठी अउ बकठी बांझ कहिथे कहेस ना? हाँ बाबू। मैं उही दिन समझ गे रहेंव कि वास्तव में मोर बेटी ला ए घर में सुख नइ हे करके। सुख नइ हे बाबू। लेकिन खैर कोई बात नहीं, आज तोर आंचल में एक झन लइका नइ हे, तेखर कारण तोला मार पीट के निकाल दिस ना। हाँ बाबू। लेकिन मैं तोला कहाँ लेग के फेंकहूँ बेटा? हाँ बाबू। अभी ए अभागा बाप जियत हे संतोषी। हाँ बाबू। वाह भगवान, आज मोर बेटी के रिश्ता ला जोड़े तहीं अउ मोर बेटी के रिश्ता ला तोड़े तहीं। कइसन तोर लीला अपरंपार हे भगवान। हाँ बाबू। कतको वादा करे भले संसार गा, कतको वादा करे भले संसार गा, काम आथे दुख सुख मा परिवार गा, काम आथे दुख सुख मा परिवार गा। बाप के पद विद्वान बनाथे, कइसनो अंगूठा छाप ला, सुख मा दुख मा कभू कहो तुम। झन भूला माँ बाप ला, झन भूला माँ बाप ला, झन भूला माँ बाप ला। जो बोएगा वही पाएगा, तेरा किया आगे आएगा। धन कर गवा, फल कर मौका, जैसे करनी वैसे भरनी, जैसे करनी वैसे भरनी, जैसे करनी वैसे भरनी, जैसे करनी वैसे भरनी। जो बोएगा वही पाएगा, तेरा किया आगे आएगा। धन कर गवा, फल कर मौका, जैसे करनी वैसे भरनी, जैसे करनी वैसे भरनी, जैसे करनी वैसे भरनी, जैसे करनी। चल, मोला ना मोर मंगलसूत्र ना, मोला तो ना वापस मिली। एखर सूचना ना मैं घर डाल देवा। ए जी, सुनते हो? हाँ, का होगे तोला? मुझे है ना मेरी मंगलसूत्र ना वापस मिल गई। तोर मंगलसूत्र वापस मिल गे? हाँ। कहाँ रखे रहे? वो तो अलमारी में थी। अलमारी में थी? उही मंगलसूत्र के नाव लेके हम कतका झगड़ा लड़ी अउ मारपीट होय हे। त उही ल पहिली कहिते खुशबू, अलमारी में रहिस हे त मिल गे कहिके बात नइ आय रहतिस। तो क्या हुआ तो? उही मंगलसूत्र के नाव लेके तोर दीदी ला कस के मारपीट के मैं भगा देंव। क्या छोटी सी मंगलसूत्र? ओ तोर बर छोटे, हमर बर बहुत बड़े जन चीज हे। तो आप तो दीदी को तो ले जाने जाओगे ना? कस के मारपीट के भगाए तेन मोर घर आही दोबारा नइ आय। आप एक बार जा करके तो देखो, मना करके तो देखो। तोला मैं मारत हों अउ भगावत हों त मोर घर आबे दोबारा नइ आय। तो आप नहीं जाओगे? नहीं जाओ। तो फिर चलिए ठीक है, मैं इस घर की काम काज संभालती हूँ। बिल्कुल संभाल। देख ले, मैं का सोचे रहेंव ना, वो का होगे? ये तो ना पूरा उल्टा पुल्टा होगे। देख ले, जेला शादी करके लाइस, सात भर बर आग लाइस ना, ओला इतना छोटे से मंगलसूत्र बर मार पीट के भगा दिस। का पता मोला इतना छोटे से पान ठेला ल उठा के लाए, महूँ दो चार दिन रखिस, ओखर बाद ना महूँ ल भगा दिस। तेखर ले मैं एक काम करथों, मोला ना वैसे भी ना पैसा के जरूरत हवे, तेखर ले ना एक काम करथों, घर ले ना मैं पैसा निकाल लेथों, ओखर बाद ना मैं घर खुदे छोड़ के चल जाहूँ। अउ जैसे वो डोकरी एकदम दीदी काम बूता करवा के घर ले भगवाए हवे ना, तैसे वो काम बूता करवाहूँ, तब पता चलही कि दूसरइया बहू का चीज होथे। ए बुड्ढी! का बेटी, का वो? का बेटी? और आपकी वो कहाँ है? कौन बेटी? Your husband. ये दाई, मैं नहीं पहिरों बेटी पैंट वो। मैं पैंट की बात नहीं कर रही हूँ। तब? आपके बुड्ढे की बात कर रही हूँ। आई डोकरा वा? हाँ। हवे ना बेटी। बुलाइए उसे। बलाहूँ। ए डोकरा वो! का होगे फुटहा टेपरा वो? आओ। बहू बलात हे वो। बहू बलात हे? हाँ। चल। ले चल, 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 चल। चल, चल, चल। ए दे बेटी आगे। आगे? हाँ। बुड्ढी? अरे आपका बुड्ढा। ये डोकरा बा। ओए! काबर नाचत हस ओ? बहू का कथे जानथस? का कथे? तोला गुड्डा, मोला गुड्डी कथे वो। गऊ। गउवा। तोला गुड्डी कथे वो? हाँ, वाह। मोला गुड्डा कथे। हाँ। हाँ, वाह। ओहो। बेंदरी बरोबर कूदथे पूछ पूछ। नाचे ला आथे। ए बुड्ढी। काय बेटी, काय बा? जाइए, जा करके ना मेरे लिए चेयर लेकर आइए। का चीज? जा करके मेरे लिए चेयर लेकर ये डोकरा बा! ओए! आ तो बा। आओ। तैं ना वो। हाँ। सीधा छुईखदान जा वो। काबर? ते उहाँ ले एक टिपा तेल लेके लाबे वो। हाँ? अई तेल लेके लाबे। ये बता। काय बा? अभी दीपावली बर मैं एक टिपा तेल लेके ला रहे हों। हाँ। ओला खा डरेस ओ? अई बहू तो मंगाथे वो। बहू मंगाथे। नवा बहू आथे त नवा नवा सामान लाथे। अच्छा। तब? ए बता रे बुलडोजर। काय वो मोर ट्रैक्टर? कोन भेजथे? बहू भेजथे। काकर बहू ए? गंगा बहू ए। जाला। चेयर के मतलब समझथस? अंग्रेजी में चेयर। हाँ। अउ छत्तीसगढ़ी में कुर्सी। सही बा। कुर्सी मंगाथे। जा न त ला दे। मैं हा? हाँ। तोर लाय बहू ए ना? आय वो। जाला। नी लानस ओ? जा लाते हमें नी लाओं। लाबो। काबरेच नी लाबो। लंबा बहू के लंबा लइका। हम लाबो वो। तब लाबे तब हो काबा भर पाबो वो। हम लाबो। ए बुड्ढी! काय बेटी वो? ये आपके लिए नहीं है। तब वो मैं मोरेच बारे कहत रहे ये मेरे लिए। तैं कुर्सी में बइठे के लायक नइ हस। तबे लगिस वो। बेलायक हस। सही बा। बहू बइठी। अब जाइए और जाकर के ना मेरे लिए वाटर लेकर आइए। ये डोकरा बा! ओए! ये डोकरा तो, ये डोकरा। तैं सीधा छुईखदान के भट्टी जा। अच्छा। तोला कहूँ आधी पौवा नी मिलही डोकरा। हाँ। तैं सीधा बाटल लेके लाबे। मैं हा? हाँ। ए बता रे पेटली। काय मोर सेफलू? कोन कहाथे? बहू कहाथे। काकर बहू ए? अपना बहू हे। जाला। धीरे धीरे मार ना वो, लगी तेनेच मेर पिराथे। नी आनस। वाटर के मतलब समझथस? नइ जानन दई। अंग्रेजी में वाटर। हाँ। अउ छत्तीसगढ़ी में पानी। पानी मंगाथे। सही बा। हव। त तें नी जास ना बा। कोन मैं हा? हाँ? तोर लाय बहू ए ना। आय। जाला। लाबो। काबर नी लाबो? लाबो तभे त काबा भर पाबो। हाँ। ले, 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 खेलाबो। त हम जाबो पानी बर। ए दे बेटी। ला लिया? हाँ। अब एक काम कीजिए, जाइए, जा करके ना मेरे लिए लाइफबॉय लेकर आइए। ये डोकरा बा! ओए! बहू का कथे जानथस? हाँ। मोला लाइट मार कथे वो। बहू हे। हाँ। मार दे। मार दे वो। मार दे। कोई ना। मार, मार दे। आज अब्बड़ खुश दिखत हे डोकरा। मार दे। दमाद। ये डोकरा बा! बहू मोला पीपी खाबे का कथे वो? बहू तोला पीपी खाबे का कथे वो? हाँ, वो। स्टूपिड के मतलब समझथस? नहीं जानन वो। स्टूपिड के मतलब ते हा बैकूफ हस। बहू तोला बैकूफ हस कहत हे। सही बा। हाँ। ए बुड्ढी! काय बेटी, काय? मैंने आपको नहाने वाली साबुन मंगाई। साबुन बा? ए डोकरा। ओए। तय सीधा जा, कहाँ बताऊँ? हाँ। ओदे मेर किराना दुकान हे। अच्छा। साबुन लेके लाबे वो। मैं हा? हाँ। ए बता रे सुसनखा। काय ओ लक्ष्मण? कोन भेजत हे? बहू भेजत हे। काकर बहू हे? मेरी बहू है। चला। चला। नी लानस वो। तोर लाए बहू हे ना? आए। हाँ, चला। लाबो वो। जतका सेवा करना जा, सेवा करते। करबो। जा। जाओ। जा, ला दे जा। सही कहत। अरे जा। लाहूँ वो। काबर नी लाहूँ? हैं? गेज, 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 गेज मत कर। तहूँ तबे। ए डोकरा नी पान दो। गोई मन, अगर कहूँ झटक के पाही ना, एकर धोती में मुतवाहूँ, फेर लाहूँ मैं। मुतवा देबे जा। ए ले बेटी। ला लिया? हाँ। आपके यहाँ इतनी बड़ी बड़ी साबुन मिलती है? मिलथे ना बेटी। हमर नाल वाले गांव बहिनी, या लंबा साबुन, या चाकर साबुन दो, वही मार। अब साबुन ला लिए तो एक काम कीजिए, आप मुझे नहलाइए। का के हे वा? अब मुझे नहलाइए। भगवान कसम हो, कहीं रहे भाई, मोर बहू संतोषी हे, आज तक होगे मोला नहाए बर नी केहे, ना मोला अइसन बूता घलो नी जोंगे वो। तोर गंदा जबान में ते ओ बहू के नाम मत ले, मैं बतात हूँ। कोन लेवत हो? तैं लेवत हो। कोन जबान के नाम लेत हो? ओखर नाम ले बिना तोर पाप नी कटे। हम नहीं लेन, लेते हैं। वो बंगड़ी के नाम लेबो, बौनी तो लेबो। पुटिया को। नास होते खर नाम नहीं लेन हम, हाँ। ते तो खर नाम ले बिना तारन तार नहीं होस। ये डोकरा। ओए। जा न बहू नहा दे। अच्छा, मैं हा? हैं? एती आ, एती आ। ए बता। काय वो? मैं हा बहू नहाहूँ। नहाबे। हमर गांव बस्ती के देखही त का कही वो? का कही वो? डोकरा बने अपन बहू नहात कहू ना वो। बने नहात हे कही। तोर लाए बहू ए नहीं हा। आय वो। जा नहा, ते लगे रह कर सेवा में। ते नहीं करस वो? मैं सेवा करबे नहीं करंव। हम सेवा करबो तभे त मेवा पाबो। अच्छा। हाँ। ले तिही पा लेबे मेवा। मैं पाहूँ मेवा अउ तोला दुहूँ लेवा। चल। अउ ले जा। नहा के नहाहूँ, तोला घसर घसर के नहाहूँ बेटी। हाँ, तोला छक छक ले पंड़री करहूँ वो, मोर बिलाई बेटी, हाँ दाई। ये मेंटल! ये डोकरा वो! ओए! काबर नाचत हस? काबर नाचत हस वो? बहू ना वो? हाँ। मोला मैडम कथे वो। बहू तोला मैडम कथे वो? हाँ। अब इहाँ के मोला पढ़ाबे वो? ये दाई, इहाँ के मोला पाछू पढ़ाहूँ वो। अच्छा। तोला आगू पढ़ाहूँ भोंदू। मोला आगू पढ़ाबे? तब? तहाँ तो नौकरी बन जही वो। ये दाई, बैठे बैठे खाहूँ वो। त कोन खड़े खड़े खाथे वो? नहीं वो, वइसा नहीं कहत रहेंव। त? अतका दिन ले कमा कमा खात रहेंव फुटहा। अच्छा। अब बइठेच रहूं कुर्सी म खाहूं दे भैंस। बइठेच रहबे। मेंटल के मतलब समझथस? नहीं जानन दाई हम। नहीं जानत नहीं? हाँ, हाँ। मेंटल के मतलब तोला पागल हे कहत हे। पागल हस ते। सही बा। तोला नाथ गाँव पागल खाना भर्ती करही लेके। तोरे पइसा जाही फुटहा। काखर? ए बुड्ढी! का बेटी? बेटी, काय हो? अब तो कुछ काम ठीक ढंग से नहीं हो रही। होथे ना बेटी। नहीं हो रही। गोई मान होथे। एक काम कीजिए, जाओ जा करके ना मेरे लिए कॉफी लेकर आइए। का चीज? का कहेस ओ? मेरे लिए कॉफी लेकर आइए। ये डोकरा वो! इकड़े आला वो। कहीं झाला हो? बहू का कथे जानथस वो? हाँ। तैं सीधा जा छुईखदान के बुक डिपो। अच्छा। तैं उहाँ ले एक ठन पेन अउ कॉपी लेके आबे। मैं हा? तब? ए बता रे धोंधो। काय रे भोंधो? कोन भेजत हे? बहू भेजत हे। काकर बहू ए? मोर बहू ए। चला, काफी के मतलब समझथस? नहीं जानँव वो। अंग्रेजी में काफी। हाँ। अउ छत्तीसगढ़ी में चाय। सही बा। चाय मंगात हे। सही बा। हो। हम लाबो वो। चला। काबर नहीं लाबो? चला। हम लाबो वो। चला। हम जाबो वो। ए ले बेटी। ला लिया? हाँ वो। और इसे किसमें बनाई हो? ए ले बेटी। हाँ। आई गैस में। कौन सी गैस? आई गोबर गैस में। और इसमें क्या चीज डाली हो? एमा बेटी। हाँ। बेसरम पत्ता ल कुचर कुचर के डारे हँव बेटी। अउ गिलास नहीं मिलिस ना, ये डिस्पोजल में धर के लाने। मैं आपको एक पूछ रहे कि आपने इसमें कितनी चम्मच चीनी डाली हो? ए डोकरा वो! ओए! तैं सीधा लोहार घर जाबो। काबर? एक ठन हथौड़ी अउ छीनी लेके लाबे। त छीनी हथौड़ी ल कइसे करबो? आई बहू मंगात हे वो। हमर घर ह ढलई हो गे, प्लास्टर हो गे हे। हम कइसे करबो लो? आई बहुत मंगात हे वो। अच्छा, बहू मंगात हे। हव। ए बताओ। काय बा? चीनी के मतलब समझथस? नहीं जानन बा। अंग्रेजी में चीनी। हाँ। अउ छत्तीसगढ़ी में शक्कर। सही बा। के चम्मच शक्कर नाचो का चाय म, तेला बता। डारे हन ना बेटी। कितनी डाले हो? एको बार डारे हन वो। तो फिर तो ये बहुत स्वादिष्ट होगी। एक नंबर बेटी, गटक ले बा। तो पी लो इसे। पी ले। गट, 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 पी ले बेटी। ये मैं का करत आई? कोई मोर भाग खुल गे, मोर भाग जाग गे वो। उल्टी करी तहाँ जान ले पेट में लइका सचर गे। हाँ, हम उल्टी करेन तहाँ रमेश हमर पेट में सचर। उल्टी करी तहाँ रमेश ला सचरिस, वो उल्टी नहीं करत हे। तब? तैं चाय बनाए हवस? हाँ। चाय बनाए हस, चाय पत्ती ल जादा डाल दे हवस, करू हवय। सही बा। एकर सेती फेंकत हे। ए बुड्ढी! काय बेटी? आपसे कुछ काम ठीक ढंग से नहीं हो रही। होथे ना बेटी। नहीं हो रही। होथे बा। एक काम कीजिए, मुझे है ना 50,000 पैसे दीजिए। इही छनी जम ही का हुआ? ए डोकरा। ओए! जा ना बहू ल पैसा दे दे। मैं हा? हव। तोर लाय बहू ए ना हो। आय ना बा। जतना पैसा मांगत जा दे। नी दस ओ। फूटी कौड़ी नी दँव मैं हा। देबे। नहीं दँव। सही नी दस। नहीं दँव। हम देबो। काबर नी देबो? जा दे दे। हमन लाय बहू ए। हाँ, जा दे। ए, तोला जा दे। खिलाए बर ललवाहूँ तब पता हाँ, ले चल। ललवा लेबे। अइसने थुथुर मुथुर करबे भट्टू। आन मारे चाबी खाली चिरई खोंधरा लोला। चिरई खोंधरा डारे डारे घुमत बहिनी मुड़ी मा। मारे हेर जुंग जुंग हा। ए ले। चिपट के धरबे बेटी, इहाँ चोट डाकू हे। ए बेटी, अउ ते का करबे ये पैसा लो? कौन, मैं? हाँ? मैं यहाँ से है ना सीधा नांदगांव जाऊंगी और वहाँ के फाइव स्टार होटल से है ना कॉफी पी कर आऊंगी। मैं जान डरे हँव, मैं पक्का जान डरे हँव। ये पैसा ल धरही अउ नांदगांव जाही अउ वहाँ सोनोग्राफ नी कराही वो। हैं? सोनोग्राफ कराए म लइका पेट म हुड़बुड़ हुड़बुड़ करथे ते पता चलथे। तब हमू करा रहे हन रमेश ल रहेन त। हाँ? बेटी। क्या है? अब ये पैसा ल ते कइसे करबे कथों वो? सही बा? ए डोकरा बा! का हो? गज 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 मत करे कर बुढ़ऊ। का बे? जल्दी बता। मोर सन फलाफास घलो नहीं। देहूँ कोड़रा ना तभी सुधर जाबे। बहू अइसे कथे वो। हाँ। मैं सीधा नांदगांव जाहूँ। अच्छा। अउ उहाँ ले पाइप निकाल के लाहूँ कथे वो। बहू ह? हाँ। बहू नांद गाँव जाही। जाही। पाइप निकाल के लाही। लाही। पाइप ला खन के गड़ियाबो। गड़ियाबो। ओकर सामने खन के गड़ियाबो। वो पाइप निकाले नइ जात हे। तब? तैं घर में खाना बनाथस। हाँ। अरे, इही हाथ में गोबर कचरा के काम करथस। हाँ। अउ इही हाथ में खाना बनाथस। बनाथन। तोर हाथ के खाना नइ मिठावय। एखर सेती बहू नांद गाँव जात हे। हाँ। हाथ ला देखथे कलथा कलथा। त अतेक सुघर हाथ के नइ मिठाय वाला। वो देखे भर में नइ होय, बनाय ल लगथे। सही बा। बताओ, तोर हाथ के खाना नइ मिठाय। हाँ। बहू नांद गाँव जाही। हाँ। नांद गाँव जाही, चाय पीही, नाश्ता करही, खाना खाही। ए डोकरा। हाँ। तैं केहे त महूँ ल लालच लग गे वो। अच्छा। महूँ ल भेज दे न बहू सन, महूँ जाहूँ राजनांदगांव। अच्छा, नांदगांव जाबे? महूँ आनी बानी खाहूँ पीहूँ। अउ घर के बुता ल कोन करही? तैं नइ करबे फुटहा। अच्छा, मैं ह करहूँ। तब? तैं बहू सन फुटानी मारबे ओढ़ा। हम जाबो दई। तब? घर खेत में एक करपा परे हवय, तोला नांदगांव सूझे हवय। त तैं नइ उठाबे उठवा। अच्छा, मैं उठवाहूँ सिलवाय। तब? चल खेत जाबो, चल। चल, मोला इतना पैसा के जरूरत रिहिस हवे, अउ मोला इतना पैसा मिल गे हवे। फेर चल, जेन मोर पति, जेन मोला ए घर में लाए हे ना, उहू ला ए घर से ना सबक सिखाते हुए जाहूँ। जइसे ना दीदी ल मार पीट के घर ले भगाए हवे ना, तइसे उहू ल मारहूँ पीटहूँ, तब पता चलही कि दूसरा बहू का चीज हे। ए जी, सुनते हो? हाँ, हाँ, का होगे? अब है ना, मैं इस घर में रहने नहीं चाहती। काय परेशानी आवत हे? ये छोटी सी घर में है ना, मेरी दम घुट रही है। अच्छा, इहाँ दम घुटत हे? हाँ। त चल, कमरदा म रहिबो। किसके साथ? आपके साथ? हाँ। आपके साथ तो मैं एक पल भी रहना नहीं चाहती। अइसे हमर से का गलती हो गे हे? का मोर बाप कुछ बोले हे, का मोर दाई कुछ बोले, का मैं बोले हँव, तेमे तैं रहना नइ चाहत हस? गलती तो आपकी है कि आप जिसे शादी करके लाए थे, सात भांवर पर आकर के लाए थे ना, उसे तो छोटी सी मंगलसूत्र के लिए मारपीट करके भगा दिए। क्या पता, मुझे तो छोटी सी पांठला से उठा करके लाए, मुझे भी दो चार दिन रखोगे, इसके बाद मुझे भी भगा दोगे। नहीं, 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 तोला भगाए बर नहीं, रखे बर लाए हँव। इसकी तो कोई गारंटी नहीं। त एखर मतलब रहना नइ चाहत हस? हाँ, मैं रहना नहीं चाहती। अब भाई तैं रहना नइ चाहत हस, त मैं तोला रख कइसे सकथँव? तो फिर सुन, मैं इस घर से जाते जाते है ना, आपको अलविदा के साथ साथ एक तोहफा देना चाहती हूँ। अच्छा, तोहफा भी देबे? हाँ। त मैं तोहफा ले बर तैयार हँव। तो तोहफा लेने के तैयार हो? बिल्कुल तैयार हँव। अलविदा। अरे, अरे, आपकी बदनाम हो गेंव गोरी हो, तोर मया म पगली बदनाम हो गेंव। बदनाम हो गेंव गोरी हो, बदनाम हो गेंव गोरी हो। तोर मया म पगली बदनाम हो गेंव। तोर मया म पगली बदनाम हो गेंव। मन तो करथे डूब जातेंव ये बोतल के शराब मा। तोर छोड़ मोर कोनो नइ हे ये दुनिया संसार मा। ओ, मन तो करथे डूब जातेंव ये बोतल के शराब मा। तोर छोड़ मोर कोनो नइ हे दुनिया संसार। जीव के पार होगे गोरी हो, जीव के पार होगे गोरी हो। तोर मया म पगली बदनाम हो गेंव। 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 अइसे मोर ले का गलती होय खुशबू, तेमे मोला अतका बड़े सजा देवत हस? गलती तो आपने की है ना, तो इसकी सजा तो आपको मिलेगी ही ना। वो कहावत सुने हो ना, जैसी करनी वैसी। मोला छोड़ के मत जा खुशबू। आय, हाय, गड़बड़ करथे रे? मोला छोड़ के मत जा खुशबू। रमेश। आगेस खुशबू। मैं तो दाई रोगहा। आगेस खुशबू। दाई, खुशबू भाग गे दाई। त ते काबर मारे होबे गा? मैं नी मारे हों, मोला दौड़ा दौड़ा के मार के भाग गे दाई। तोला मारिस रे? हाँ दाई। तोला मारिस तेखर बर रोथस रे। ए बेटा। हाँ दाई। हमर पाँव रही त पनही के दुकाल नइ हे रे। ओ दुकाल नइ हे दाई। तोर दाई के रहत ले चिंता झन कर बेटा, इहाँ बहू के छल्ली लगा दिही रे। हाँ दाई। रोए रोवइया हम नइ रोन। चल घर डहर। चल दाई। चल। बाबू। कइसे बेटा? मैं ना तरिया जात हँव, तेन तोर कपड़ा गंदा होगे होही त। ले तरिया जा, जल्दी कन आ जाबे, हाँ? लीला हवय अपार, ब्रह्मा के लेखा भैया। ब्रह्मा के लेखा। लीला हवय अपार, ब्रह्मा के लेखा भैया घटय नहीं। ब्रह्मा के लेखा दीदी घटय नहीं हो। का करम करे त भैया मानुष तन पाई गा, का करम करे त दीदी मानुष तन पाई वो। आई हो सकेला जाबी, दुख सुख संग मा पाबी। आई हो सकेला जाबी, दुख सुख संग मा पाबी। सूरी बिना सुरता, ब्रह्मा के लिखा भैया कटे नहीं। ब्रह्मा के लिखा दीदी कटे नहीं। ब्रह्मा के लिखा भैया कटे नहीं। ब्रह्मा के लिखा दीदी कटे नहीं। ब्रह्मा के लिखा भैया। Hello, hello. अरे दाद रे, ओतका बेर के, हाँ भाई, एक ठन मछरी नी लगे साले। मैं का बताऊं, कतका बेर के गरी खेलत हों। मुंडा। एदे आ रहा बेगो। लेकिन चारा नी सूंघत हे। एक घांव देख लेथों। अब अच्छा सुमरहूं, तब आही, एदे रहा दिखथे बड़े बड़े। मोर गांव के, मोर गांव के तरिया के मछरी तोला सुमराओ। मोर गांव के तरिया के मछरी तोला सुमराओ। मोर गांव के तरिया के मछरी, मोर गांव के तरिया के मछरी तोला सुमराओ। ओ चिंगरी कोतरी, चिंगरी कोतरी बामी तोला मैं तोला सुमराओ। मोर गांव के, मोर गांव के तरिया के मछरी तोला सुमराओ। मोर गांव के तरिया के मछरी। चल जा, चल जा। आय, ए दादा, चिक्कन चारा ल खा दिस साले रे। ओतका बेर ले सूंघत नी रहिसे। हम घर जाबो भाई, भाई की। आय, एदे मोर भौजी से दिखथे। ए भौजी। काय पापरा थकड़ू? अब खुशी रहा भौजी, खुशी रहा। ए भौजी। हाँ? ते कहाँ हस भौजी? मैं तरिया हँव। तरिया हस? ए दादा रे। अरे दादा रे। ए भौजी। काय कहत हव? ए काय हे? का काय? कइसन अकन भाजी टोरे हस भौजी? हमन भाजी नी टोरेन गुडू, एतिया। ते ह ना कका बनने वाला हस, मैं माँ बनने वाला हूँ। अरे दादा रे, लड़कू कका बनने वाले भाई रे। ए भौजी। त कइसे लुलु लुलु फेर जाथस, फेर आथस, फेर जाथस, फेर आथस? त मोर बूताच का हे? हाँ। ए भौजी। का ए? कतेक दिन होगे इहाँ आए वो? हमला 6 महीना होगे। 6 महीना होगे? हाँ। अब भैया नहीं जाने? कहाँ ला जानही मन हा? कहीं सोर खबर? हाँ। फोन नहीं लगाए? कुछ नहीं। ये दाई। ए भौजी, मैं भैया करन जात हूँ, मैं जल्दी बताहूँ। हाँ, टाटा। टाटा। बाय बाय। भौजी, अपन ख्याल रखबे। हाँ। जल्दी, टाटा। बाय बाय। ए भैया। तोर आँखी फूट गे रे। ए डहर खड़े हों, ओ डहर भैया कथस। काय लड़कू? भैया। काय रे? अरे खुशी का। काय खुशी रे? ए, तोला नहीं बताओं। मारहूँ बांसे बांस। या, त हमर पीठ में गड़ जाही त फांसे फांस। तेरे बदमाश। तोला अभी नहीं बताओं। अरे। तोला बड़े दादा संग रे बताहूँ। सही रे? सही। चल, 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 चल। ए बड़े दादा गो। कोन अस रे? अरे लड़कू तांव गो। लड़कू। ओए। कति हस बेटा? ते कहाँ हस गो? ओए। ते कहाँ हस गो? ए डहर काला खोजथस रे? अरे, ई डहर ले आवत रिहिस गो, आवाज गो। कत डहर ले रे? ई डहर ले। मैं ह घर पार ले आवत हों, ए डहर ले आवाज आथे कहत हे। सही गो। हाँ। बड़े दादा। ओए। अरे, एकदम खुशी गो। हाँ? एकदम खुशी। का खुशी रे? ते डोकरा बबा बनने वाला हस। हाँ। अउ मैं काका बनने वाला हों गा। पूरा पागल, पूरा पागल होही लइका ह। या, ते पागल, मैं पागल, हमर पूरा खानदान पागल गो। ये बता रे लड़कू, मैं पागल नहीं रहतेंव, त ते पागल कहाँ ले आते रे? सही बात हे बड़े दादा। हाँ, चढ़ जा मुड़ी ऊपर। का बात हे रे? बड़े दादा। हाँ। मैं भौजी ल पहुँचा रहे हों। संतोषी रे? बने हे बेटा? अरे एकदम घोस घोस ले मोटा हे गो। अरे अपन बाबू घर हवे, सुख से हवे, तेखर सेती बने चेहरा होही ओखर रे। ओसन नो हे गो। त कइसन हे रे?